हेलो सांग मैंने केमिति अछंती आशा करछे समस्ते बहुत भलरे थिबे। आपण समस्त को मो तरफ जय गुरु ठाकुर डाकुचे आपण भलरे रुहतु सुस्थरे रुहतु आपणकर पूरा दिनटी मंगलमय हो आउ भलरे भलरे कटि जाओ। तो मु भी भलरे अच्छी सबुदिन भाया होटे सुंदर ब्लॉग आरंभ आ सुंदर ब्लॉग को मु पुष्प आपण समस्त को स्वागत करुच्ची। तो समय वर्तमान करना हो 9:30 हाँ 9टा कि 9:30 भितर हम। तो आज आउ सकाଳେ करना किसी मु रोषेबास किसी करी सीधा पलि आसनी चुली पाखक भात बसापी कहीं आपण मैंने तो देखी गला काली माने भात रांधि पखाड़ खाई जो कि आज आउ पखाड़ थिलानी समस्ते करना सकाळ जलखिया पत्र किए कार्यक्रम खाई मु तो जलखिया खाई आउ मु करना कहनी एक बार भात रांधि भात खाइबी बोलिकी तो से सीधा गाधुआ पधुआ कम सर देकी सकाल तो चा पिया होता खाली गाधुआ पधुआ कम सर देकी चुली पाखक पलि आसनी चुली नगेदेमी चुली नगेदे भात टिका बसईदेमी भात टिका बसई देकी तापर जाइए आउ जे कम सब करमी। तो माने प्रथम काली मु भाविकी मनरे रखी आज भात रंधा ही ना माने काली मु शीघ्र रांधिदेमी भात किसी न भात हेने ना तो पखाड़ी तो खंडे खाई हम सकाଳେ ना गरम भात भी खाई हम जहाँ इच्छा हम से करिकी खाई हम कहीं मोर भात खंडे नहेने जलखिया प्रेमी मु नुहे भात खंडे नहेने मत बिल्कुल भी भल लगे। तो से तो गाधुआ पधुआ कम ठाकुर पूजा कम सर देकी सीधा पलि आसनी चुली पाखक चुली नगेदेनी चुली नगे देकी भात टिका बसईदेनी। वर्षा कथा न कहवा भल एबे तो लगुच बन्या सबुआड़े तो बन्या आउ बन्यार वीडियो भी मु बनी आपण सागरे शेयर करमी आगु को। एबे तो मोर टिके प्रॉब्लम हो बहुत बड़ प्रॉब्लम मोर हो कहीं इन्वर्टर जेहेतु आमर खराब हो आ लाइन तो तार ठीक ठिकाना ना दिन सारा चली लाइन ना राति तो केते आसूची केते आसुनी तार ठीक ठिकाना ना ना मोबाइल चार्ज करुँची समय आसची मोबाइल चार्ज करी ना वीडियो बनैमी यही कथा ही केवल भाभी भाविकी मोबाइल चार्ज भी रोनी आज जो वीडियोटा से आज जीव कि ना सेटा भी मोर सन्देह कहीं आज दिन सारा लाइन नाला संध्या बेले अध घंटे पाई लाइन आसीला से जा मोबाइल चार्ज होती आउे करना जदि लाइन आसब तो वीडियो अपलोड करी नने ना बस यही रकम वर्षा बहुत जोर से वर्षा होची जो कि लाइन देखा साक्षात ना सागर आम इन्वर्टर भी खराब हो बस यही रकम परिस्थिति बर्तमान चलती। तो भात बसई देकी जाकि सेपटर परियापत्र कटाकटी करूनी यहाँ तो सबुदिनिया कथा आउ किछि काम करथिलिनी सकाल जे चा पिया होता बासन कुसन कि मिकिली जो खाई जो स्कूल जाइथिला जे बासन कुसन जहाँ भी सब थिला से बासन कुसन सब से रंग पड़ी ना पानी नहीं ना बासन धोची ना लुगा सुखई किछि भी काम करिनी बाबा किछि लुगा सकाळे सफा करथिले ताको सुखैचंती आउरी भी मोर भी किछि लुगा सब रही ताको भी सब माने सुखा है ना सब से रकम रही कहीं लाइन आसुना मु कौन करे ना वाशिंग मशीन सुखे देकी ताको नेकी वाशिंग मशीन सुखी जाए ता पानीटा निगड़ी जाए तापर ताको बाहर पकईदेने से पवन सुखी जाए तो यही रकम करे। तो लाइन नथिबा जोगुरु वाशिंग मशीन भी चालू ना कौन करवा सब रकम हैरान। तो परियापत्र कटाकटी सारिकी आसला बेलू भात हो जाता भात गालदेनी भात गाल देकी तापर करना तरकारी बसईदेमी तरकारी भी है तरकारी बेसी किसी तरकारी करी हल्का फुल्का तरकारी टी बन देती कहीं भोक लगी मत जोर सत कथा है भात रांधि देकी मु कौन करी ना तरकारी बसई देकी एठी मु जाइकी करना परियापत्र तो काटुनी परियापत्र हो सारा कटाकटी हो सारा तरकारी बसई देनी तरकारी बसई देकी मु जाइकी करना आगर खाई देनी गंडे भात कहीं मत बहुत जोर से भोक लगी ना तो गरम भात आनी आ रातिका तरकारी था ताके नगेकी मु गंडे खाई दे सारिकी तापर आसनी चुली पाखक आ चुली पाखक आसिकी तरकारी बसई देनी तरकारी बसई देकी तापर करना तरकारी तो सांगे सांगे होगा बेसी किसी तरकारी थिला नहीं सांगे सांगे तरकारी होगा तरकारी उल्हेदेनी उल्हे दे सारिकी तो बाबा भी सकाल किसी भी खाई आउ जेहेतु न खाइले भी भोक लगी दे खावाई कि सी खाई और खाई दे सारापर से समय आम झीर आसिक पहुँचला करना पार्सल जेटा कि तार जो करना ब्यूटी प्रोडक्ट सब आसिक पहुँचला ताकि से बाहर करके सब देखा जदि आपंकर किसी भी जब दरकार ये सब मेकअप हाँपाई जो जिनस सब दरकार से सब तो करना मु तो केबे मेकअप हुए ना मुझे सब पचारिकी बुझुनी जे ए कौन अच्छी ये कौन अच्छी यहाँ कौन से कौन सब मुझे पचारिकी बुझुनी आ से मत गोटे गोटे करके देखला और कहूला से सब जिनस बाबद आदि आपणकर किसी भी दरकार थाए से करना
ଆପଣ କମେଣ୍ଟ କରିକି କହିନେ ମୁଁ କନା ଭିଡ଼ିଓରେ ଟ୍ୟାଗ୍ କରିଦେମି ଆପଣମାନେ ଆଣିବେ। ସେଥିରେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଜିନିଷ ସବୁ ଥିଲା, ଯେରକମ କି ଫେସ୍ ୱାଶ୍ କତୁରୁ ଆରମ୍ଭ କରିକି ନେଇକି ପୁରା ତାର ଗୋଟେ କିଟ୍, ଗୋଟେ ଯେଉଁ ମେକଅପ୍ କିଟ୍ ଗୋଟେ, ସବୁ ଜିନିଷ ଏଇଥିରେ ହିଁ ଥିଲା। ତାକୁ ସବୁ ବାହାର କରିକି ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଆସିକି ପାର୍ସଲଟା ପହଞ୍ଚିଲା। ଏଇଠି ସବୁ ଖୋଲାଖୋଲି କଲେ, ଖୋଲାଖୋଲି କରିକି ସବୁ ଦେଖିଲେ, ଦେଖା ଦେଖି କରିସାରିକି ତାପରେ ରଖିଦେଇ ସାରିଲା ପରେ ବର୍ତ୍ତମାନ କ'ଣ ନା ପାଗଟା ଟିକେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇଥିଲା। ମାନେ ଯେଉଁ ଖରା ତ ହେଇଥିଲାନି, ସୂର୍ଯ୍ୟ ଦେବତାଙ୍କର ତ ଦର୍ଶନ ମିଳୁନି, କିନ୍ତୁ ପାଗଟା ଟିକେ ଇଧିରିଆ ଇଧିରିଆ କରିଥିଲା। ମାନେ ହାଲକା ହାଲକା ପବନ ଦେଉଥିଲା। ମୋର ମନକୁ ଆସିଲା କ'ଣ ନା ଲୁଗା ଯେ ସବୁ ଥିଲା ନା, ମୁଁ ମଝିରେ ତାକୁ କ'ଣ ନା ମେସିନ୍ରେ ପକାଇ ଦେଇକି ମେସିନ୍ ଚଲେଇ ଦେଇଥିଲି। ମୋର ମନକୁ ଆସିଲା, ମୁଁ ତାକୁ କ'ଣ ନା ଯାଇକି ବାହାର କରିକି ଖରା ଲୁଗା ସବୁ ରହିଛି ସବୁ ଶୁଖେଇ ଦେଇଛି, ବାହାର କରିକି ନେଇକି ଶୁଖେଇ ଦିଏ। ପାଗଟା ଭଲ କଲାଣି ଏବେ। ତାପରେ ଲୁଗା ସବୁ ଘିନିକି ଛାତ ଉପରକୁ ପଳେଇ ଆସିନି। ଆଉ ୟା ପରେ ଆରମ୍ଭ ହେଇଯିବ ମୋର ଅସଲ କାମ। ଯେ ସବୁ କାମ ଗୁଡ଼ା ସବୁ ରହିଛି ଖଣ୍ଡିଆ ହେଇକି, ରୋଷେଇବାସ କାମ ସିନା ସରିଗଲା। ଦେଖନ୍ତୁ ଦୁଇ ରକମ ବି ଠିକ୍ ଠାକ୍ କାମ ବି ହେଉଛି। ଯଦି ମୁଁ ଏଇସବୁ କାମ ଆଗୁତୁରିଆ କରିଦେଇଥାନ୍ତି ଆଉ ରୋଷେଇବାସ ପଛରେ କରିଥାନ୍ତି ବି ସେତିକି ସମୟ ଲାଗିଥାନ୍ତା। ଆଉ ତାପରେ କ'ଣ ମୁଁ ରୋଷେଇ ଶୀଘ୍ର ସରେଇ ଦେଇକି ଏଇସବୁ କାମ ଆସିକି ପଛରେ କରୁଛି, ସେଇ ଟାଇମ୍ ବି ହେଇଗଲା। ସେରକମ କିଛି ଏପଟ ସେପଟ ହେବାର ନାହିଁ। ଯେ ବାସ୍ ଟିକେ ମାନେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ହେଇଗଲା ଯେ ରୋଷେଇ କାମଟା ସରିଗଲା, ବା ସେତିକି, ନହେଲେ ଆଉ କିଛି ଫରକ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ସମୟ ଠିକ୍ ସେତିକି ହିଁ ଖର୍ଚ୍ଚ ହେଉଛି। ତ ଲୁଗାପଟା ସବୁ ବାହାରେ ଦେଖିପାରୁଥିବେ, ଗଛ ଦେଖିକି ଜାଣିପାରୁଥିବେ ପବନ କେରକମ ଦେଉଛି ବୁଲିକି। ଆଉ ଏରକମ ମାନେ ସୁଲସୁଲିଆ ପବନ ଦେଉଛି, ଏତେ ସୁନ୍ଦର, ଯେରକମ ସେତିକି ବନ୍ୟା ପବନ, ବନ୍ୟା ହେଲେ ଯେରକମ ପବନ ଦିଏ ସେରକମ ପବନ ଦେଉଥିଲା। ଆଉ କି ସୁନ୍ଦର ଲାଗୁଥିଲା। ଟିକେ ସମୟ ମୁଁ ତାର ଭିଡ଼ିଓ ବନେଇ ଦେଇଥିଲି। ଆଉ ଲୁଗା ବି ମୋର ଶୁଖିଯାଇଥିଲା, ଅଧଘଣ୍ଟେ ଘଣ୍ଟେ ଭିତରେ ଲୁଗା ମୋର ଶୁଖିଯାଇଥିଲା। ତାପରେ କ'ଣ ନା ଲୁଗା ସବୁ ତୁଳିକି ଘିନି ଆସିଥିଲେ 3ଟା 3:30 ବେଳକୁ, ପୁଣି ପକାଇଥିଲା ବର୍ଷା। ତ ଲୁଗା ସବୁ ତୁଳିକି ଘିନି ଆସିଥିଲେ ଯେ 3ଟା 3:30 ବେଳୁ ବର୍ଷା ହେଇଥିଲା। ଯେ ସେ ବର୍ଷାଟା ମାନେ ନାଗିକି ରହିଥିଲା ତା ପରଦିନ ମାନେ 10ଟା 11ଟା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପୁରା ନାଗିକି ରହିଥିଲା। ବର୍ଷା ଟିକେ ଟିକେ କମିଥିଲାନି। ଟିକେ ବର୍ଷାର ମାତ୍ରାଟା ଟିକେ କମିଯାଏ, ପୁଣି ବର୍ଷା ହୁଏ, ପୁଣି କମିଯାଏ, ପୁଣି ବର୍ଷା ହୁଏ। এইরকম ପୁରା ରାତି ସାରା ନାଗିକି ରହିଥିଲା ବର୍ଷା, କମିବାର ନାଁ ବି ଧରିଥିଲାନି। ଏତେ ବର୍ଷା ହେଇଥିଲା ଖାଲି। ତ ଆମର ଏପଟେ ତ ପୁରା ବନ୍ୟା ହେଇଛି। ରାସ୍ତା ଉପରେ ସୁଅ ଚାଲିଛି, ପାଣିର ସୁଅ ଚାଲିଛି। ତ ମାନେ ଏରକମ ପରିସ୍ଥିତି ହେଇଛି। ବିଲର ଆଉ ଧାନ ଏଥର ହେଲା ଭଳିଆ କିଛି ଜଣା ବି ପଡ଼ୁନାହିଁ। କାହିଁକି ନା ଯେତେ ସବୁ ତଳି ପକା ହେଇଥିଲା ସେ ସବୁ ପାଣି ବୁଡ଼ିକି, ଆଉ ବିଲ ବୁଲିକି କିଛି ଜିନିଷ ଗୋଟେ ଜଣା ପଡ଼ୁନାହିଁ। ସବୁ କ'ଣ ନା ପୁରା ପାଣିମୟ, କେବଳ ଧଳା ଦେଖା ହେବା ଛଡ଼ା ଆଉ କିଛି ହିଁ ଦେଖା ହେଉନାହିଁ। ତ এইরকম ପରିସ୍ଥିତି ହେଇଛି ଗୋଟେ ରାତିର ବର୍ଷାର। ବର୍ଷା ଗୋଟେ ରାତିର ନୁହେଁ, ବର୍ଷା ତ ନାଗିକି ତ ରହିଥିଲା, କିନ୍ତୁ କାଲି ଯେ ରାତି ଯେଉଁ ବର୍ଷା ହେଇଥିଲା ସେଇଟା ହେଉଛି କ'ଣ ନା ମାନେ ପୁରା ରାତି ସାରା ବର୍ଷା କଣ୍ଟିନ୍ୟୁ କରୁଥିଲା, ଯେଉଁଥିପାଇଁ କି ଏରକମ ପରିସ୍ଥିତି ହେଇଛି। ତ ଦେଖିବା କ'ଣ ହେଉଛି ଏଥର ଚାଷ, ଧାନ ଚାଷ ହେଇପାରୁଛି କି ନାହିଁ, କ'ଣ କରୁଛି, ଠାକୁରଙ୍କ ଉପରେ ନିର୍ଭର କରେ। ତ ତାପରେ କ'ଣ ନା ଲୁଗାପଟା ସବୁ ଶୁଖେଇ ଦେଇ ସାରିକି ମୁଁ ସିଧା ପଳେଇ ଆସିଥିଲି କ'ଣ ନା କିଚେନ୍କୁ। କିଚେନ୍ ବି ବ୍ୟବସ୍ଥିତ କରିକି ରଖିଥିଲିନି, ତାକୁ ସବୁ ଗୁଛେଇ ଗାଛେଇକି ବ୍ୟବସ୍ଥିତ ରଖିଦେମି। ସେରକମ ଛିଞ୍ଚତ୍ର ହେଇକି ସବୁ ପଡ଼ିଥିଲା। ଜିନିଷପତ୍ର ଯେଇଠି ଯେରକମ ସବୁ ରହିବା ପଡ଼ିବା କଥା ସବୁ ସେରକମ ପଡ଼ିଥିଲା, ତାକୁ ବ୍ୟବସ୍ଥିତ କରି। ଏଇଟା ତ ମୋର ଗୋଟେ ମାନେ ନିତିଦିନିଆ କାମ। ତା ବ୍ୟବସ୍ଥିତ କରିକି ରଖିମି, ରଖିକି ଯିମି ଟ୍ୟୁବଲ୍ ପାଖକୁ, ବାସନକୁସନ ଧୋଇମି, ବୋତଲର ପାଣି ଭରିମି, ଖରକା ଫୁରକା କରିମି, ବାସ୍ ଯାବତୀୟ କାମ ତାପରେ ଗୋଟେ ପରେ ଗୋଟେ ଆସିକି ଜୁଟିଯିବ। ଆଉ ମୋ ଭିଡ଼ିଓକୁ ଆରମ୍ଭରୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖିବେ। ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ପସନ୍ଦ ଆସିବ ବୋଲିକି ମୁଁ ଆଶା କରୁଛି। କାହିଁକି ନା ମୁଁ ମୋର ଡେଲି ରୁଟିନ୍ ଆପଣଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ସେୟାର କରୁଛି। ଏଥିରେ କିଛି ମିଛ ନାହିଁ, କିଛି ଦେଖେଇ ହେବାର ନାହିଁ, କିଛି ଯେ ମୁଁ ରୁଟିନ୍ ସେୟାର କରୁଛି ବୋଲିକି ଅଧିକା କିଛି କାମ କରୁଛି ସେସବୁ ବି ନାହିଁ। ଭିଡ଼ିଓରେ କିଛି ବି ସେରକମ ଦେଖେଇ ହେଲା ଭଳିଆ ଜିନିଷ ନାହିଁ। କାହିଁକିନା ଆପଣମାନେ ତ ଜାଣିଛନ୍ତି, ଯେଉଁମାନେ ମୋ ଭିଡ଼ିଓରେ ପ୍ରଥମରୁ ଯୋଡ଼ି ହେଇଛନ୍ତି, ଆମ ପୁରୁଣା ଭିଡ଼ିଓ ଦେଖିଛନ୍ତି, ଯେତେବେଳେ ମୁଁ ଭିଡ଼ିଓ ଷ୍ଟାର୍ଟ କରିଥିଲି ଆମ ମାଟି ଘର ଯେତେବେଳେ ଥିଲା, ସେବେଠୁ ତ ମୁଁ ଭିଡ଼ିଓ ଷ୍ଟାର୍ଟ କରିଥିଲି। ଯେଉଁମାନେ ପ୍ରଥମରୁ ମୋ ଭିଡ଼ିଓ ଦେଖିଛନ୍ତି ତ ଜାଣିଥିବେ, ମୋ ଘରକୁ ଏକା ଲୋକ କାମ କରିବା ପାଇଁକି, ଯେଉଁଥିପାଇଁ କି ସବୁବେଳେ ମୋର ଏରକମ କାମରେ ମୁଁ ବ୍ୟସ୍ତ ରହିଥାଏ। ଆଉ କେବେ ବି ମୋତେ କାମରୁ ଫୁର୍ସତ ମିଳେ ନାହିଁ। ତ ତାପରେ କ'ଣ ନା ସବୁ ବାସନକୁସନ ଆଣିକି ଟ୍ୟୁବଲ୍ ପାଖରେ ରଖିଦେନି। ରଖିଦେଇ ସାରିକି ଯାଇଥିଲି ଚୁଲି ବି ତା ଭିତରେ କ'ଣ ନା ରୋଷେଇବାସ ତ ସରିଯାଇଥିଲା। ଆଉ କ'ଣ କାମ ଥିଲା, କାମ ବି କିଛି ଥିଲାନି। ମୁଁ କହିନି ଏକାବେଳେ କ'ଣ ନା ଯଦି କାମଟେ ସରଉଛି ତ କାମ ବି ସବୁ ସରେଇଦେମି। ଚୁଲିର କ'ଣ ନା ଜାଳ କାଠ ସବୁ ବାଗେଇକି ରଖିକି ଖରକା ଫୁରକା କରିକି ଚୁଲି ପାଖରେ ଛୁଞ୍ଚ ମାରିଦେଇକି ପଳେଇ ଆସିନି। ପଳେଇ ଆସିକି
कना बासन कुसन जहाँ ताकू धोइमे बोतल में पानी भर्ती करमी तापर घर द्वार झाड़ू करमी बास झाड़ू कर सारापर कम मोर सरीज बास तापर कना खियापिया करवा और खाଇବା पीबार जहाँ दी खंड बासन बाहर खाଇବା पीबार जहाँ दी खंड बासन कौच जहाँ दी खंड नुहे आम जी जन खाଇବା से बासन तापर तरकारी जे थी से बासन चामुची ढाकणा एरम करके भी से भी बहुत सारा बासन हो धुआ धुई करदेमि करदे सारापर आउ कि कम रही तो मो वीडियो को एमती आरंभ शेष पर्यंत देखो बिल्कुल भी स्किप करंतु आम वीडियो किसी भी जदि आपन को पसंद आसता जे मोर ये कम करवा शैली जे कम कर सब देखिए आपको किसी भी जदि पसंद आसता है तो मो चैनल को सब्सक्राइब करके वीडियो को लाइक टे करदे आ कमेंट लिखापी बिल्कुल भी भूलें कमेंट टे लिखुँ आपणकर माने ना मुझे आप जहाँ भी कमेंट करेंगे मुझे वीडियो मध्यम ही आपण कमेंट्रे रिप्लाय देमी तो मुझे कथा सब बेले आपको कही आसुच्छी माने दिने दी दिन हम माने वीडियो रे आपन ना नहीं पानी हुए तो वीडियो छोट हो कि कौन नहीं पानी तापर करना कमेंट भी मुझे पढ़ी आज तो मुझे बिल्कुल भी कमेंट पढ़ी पारनी जे किए मो वीडियो रे कमेंट करचंती बोलिकी कहीं ना नेट ना दिन सारा आमर लाइन ना जो कि आमर नेट ना तो नेट नथे तो देखी होनी किए कमेंट कर न कर बोलिकी से वीडियो रे मुझे ना नहीं पारुना तो सब बेले मु चेष्टा करे जे वीडियो रे आपणकर कमेंट्रे रिप्लाय देवाई कि आउ जो समस्त ना नापी वीडियो मध्यम मु समस्त ना नापी मु चेष्टा करे से कि आपण मैंने कमेंट लिखुँ मत बहुत प्रेरणा जोगी कमेंट लिखिदिन आपंकर सीना किसी जीवनी किंतु मत बहुत प्रेरणा मिल आपण मैंने मो वीडियो देखिए कमेंट लिखुं बोली मत बहुत खुशी लगे जिते मनोबल भांगी होता है आपंकर छुटिया छुटिया कमेंट ही मनोबल मोर बढ़े माने बढ़े दौ थाए जिते भांगी पड़ू थाए तो पूरा अंटा भिड़ी ठिया हाँपाई कि माने बल जुगौ थाए आत्मविश्वास दौ थाए हूँ आपण मानकर ये छुटिया छुटिया कमेंट सब तो एमती कम मोर चलता है तो मोर सकाल रुटीन मुझे सागर सेयार कर आबे सब कम सर दे सारापर बेल बेल तो बेसी किसी कम रही कहीं अलरेडी बासन कुसन धुआ धुई सब कम सैला आउ तो देखी पारे ये कना मुझे पुछुची तो भावुए कहीं मुझे पुछा मार्ची बोलिकी तो काली कौन है काली जे वर्षा होता एत मात्रार जो वर्षा होता जे दीपहरे से वर्षा पानी करना आसिक आम स्पटिकर पूरा भीतर पर्यंत पानी ठिया होता जे सबू उदा होता भीतरटा आउ से दुचाल भी सब पानी बोहीकी भितर पानी ठिया एपटे भी से रकम पानी ठिया होता तो सेगुड़ा सब सुखीला किंतु से जे पाप छटा जे पड़ा से पाप छटा करना बिल्कुल भी सुखीलानी तो खरा कने तो से ऑटोमेटिक सुखी था खरा जेहेतु करथिलानी सेगुड़ा सब सुखीलानी मुझे करना टी इधिरा जेरकम कला मुझे नहीं करना खरार पकई देती आ तलटा जो असना होता से करना पोछापोछी करके परिष्कार करदेनी परिष्कार करदेकी आउ कौन ना गोटे कथा जे पॉलीथिन आउ जरी जे सबू आम घर एते बाहरुची जे न कह कथा केउटू एते आसुची मो प्रत्येक दिन सब बेले देखुते मु चुली नगेला बेले केते पॉलीथिन मु जलाउची ता संगर जरी सबुदिन मो तो चुली पाखक कुटा कि अलगा किरोसिन कि किछि जाऊ नाही मु से जरी पॉलीथिन ले ही चुली नगे दउची केतेबेले सौदा जरी आसुची तो केतेबेले पॉलीथिन आउ केते माने जरी बाहरुची न कह कथा मु ताको कोन करछि ना मु याडे साडे बिल्कुल भी पकाएनी गोटे छोटिया जरीटे हेने भी मुझे नहीं करना चुली पाखर पकई दिए कहीं से इे साढ़े पड़े माने जरीटे पड़ो जदि से तो माटी हेनी से जरीटा से रकम से रही तो मुझे नहीं चुली कतर पकई दिए एक चुली नगा कम भी मोर हो जाए तापर करना सेटा भी नष्ट हो जाए हुए तो धुआँटा परिवेश को माने दूषित करूथबो कौन करूथबो किंतु आ माने याडे साडे आ पड़ेनी तो जतिक मु जालुची आउ केते भी बहुत सारा भी स्टॉक करके रखीची दरकार बेले काम रे आसीबो बोलिकी माने जो चुली नगिया पई कि काम रे आसीबो बोलिकी छुआंक तो कथा कह केते बेले कुरकुरी जरी तो बिस्कुट जरी कि मिक्सचर जरी तो बेसी तो कुरकुरी जरी बाहरची ता संग जो पेप्सी पिउचंती से जरी ए रकम बहुत सारा जरी आसुची तापर प्रत्येक दिन किछि ना किछि सौदा घर को आसुची से भी जरी बाहर जब गोटे सौदा आसला ना दीटा पॉलीथिन गोटे तो सौदा पैक होता गोटे करना दिनिके आसवे तो यही रकम कर बहुत सारा पॉलीथिन जरी बाहर मुझे सब कुंटाकुंटी करके चुली रे ही पकई दूची बस यही रकम सब कम घर द्वार खरका पुरका सब कम सरीगला केवल बाकी थिला एई पटटा खरिकिया कि तो परिया पत्र जे काटी ताकू सब करना तोलिके रखीदेनी गाय खाइब बोलिकी आउ करना एपटा खरका पुरका करके परिष्कार करदेमी
କରିଦେଇ ସାରିଲା ପରେ ମୋର ସବୁ କାମ ସରିଯିବ, କେବଳ ଯେ ଖାଇବା କାମଟା ବାକି ରହିବ। ଆଉ ଖିଆ ପିଆ ସରିଲା ପରେ ମୁଁ କ'ଣ ନା ବାସନ କୁସନ ଧୋଇ ଦେଇକି ଭାବିଛି ଲୁଗା ଧୋଇଦେମି। ଲୁଗା ଧୋଇଦେଲେ ମୋର କାମ ସବୁ ସରିଯିବ। ବେଳଓଳି ପାଇଁକି ବି ଖରକା ଫୁରକା ତ ସବୁ ହେଇଗଲା। ଆଉ ବେଳଓଳି ପାଇଁକି ବି ବେଶୀ କାମ ରହିଲା ନା, ବାସନ ଧୁଆ କାମ ନା ଲୁଗା ଧୋଇବା କାମ। ଆଉ କେବଳ ଯା ଟିକେ ବେଳଓଳି ଟିକେ ଝାଡ଼ୁ ମାରିଦେମି, ବାସ୍ କାମ ମୋର ହେଇଯିବ। ଆଉ ଗାଈ କଥା, ବାବା ଯେହେତୁ ଘର ପାଖରେ ରହୁଛନ୍ତି, ଗାଈ କଥା ସବୁ ସେ ବୁଝି ଦେଉଛନ୍ତି। ବେଳଓଳିର ଯେତିକି ସବୁ କାମ, ବେଳଓଳି ତ ଗାଈ ତ ଏବେ ବନ୍ଧା ହେଇକି ରହୁଛି ସବୁବେଳେ। ଆଉ ଦିନରେ ତା ପାଖରେ 3 ଥର 4 ଥର 5 ଥର ଏରକମ କୁଟା ଘାସ କି ସବୁ ପଡ଼ୁଛି, ତୋରାଣି ଦିଆହେଉଛି, ସେ ତ ଖାଉଛି, ଆଉ ବିଲକୁ ଯିବାର ନାହିଁ। ଆଉ ବେଳଓଳି ଯାଇକି ତା ପାଖରେ କୁଟା ପକାଇ ଦେଇ ଆସିନେ ସେ ତାର ଖାଇବ, ତା କାମ ବି ସରିଯିବ। ବାବା ସେ କାମଟା କରିଦେଉଛନ୍ତି, ମୋତେ ବେଶୀ କିଛି କରିବା ପାଇଁ ପଡ଼ୁନି। ତ ଏଇରକମ ଦିନଟି କଟିଥିଲା। ଆଶା କରୁଛି ଭିଡ଼ିଓ ପସନ୍ଦ ଆସିଥିବ। ତ ଆଜି ପାଇଁ ରହୁଛି, ବାଏ ବାଏ, ଜୟ ଗୁରୁ।